दादी पिपली दा पाया चार, खागे मजै कन्नै, ओ पिपली दा पाया चार, खागे मजै कन्नै। ते जि'यां कश्मीरी, ओह् अपने बच्चें गी कश्मीरी सखांदे, पंजाबी पंजाबी सखांदे, ते अस डोगरे की निं अपने बच्चें गी डोगरी सखाने? लोक बड़े शर्म। नमस्कार, कनेह् ओ तुस सारे? ते में साक्षी साहनी थुआढ़ा मता मता मल्हार करनी आं। अज्ज में जिस शख्सियत कन्नै मिली आं, इक ते न्हाड़ी जेह्ड़ी उम्र ऐ ओह् बड़ी निक्की ऐ, ते उ'न्नै अज्ज मिगी इक बड़ी इंपॉर्टेंट चीज जेह्ड़ी ऐ ओह् सखाई ऐ कि भई उम्र चाहे थुआढ़ी निक्की हो भामें बड्डी हो, पर लेकिन तुसें अपनी जेह्ड़ी डोगरी लैंग्वेज ऐ जां फिर जेह्ड़ी थुआढ़ी अपनी इक भाशा ऐ, उसी तुसें नेईं भुल्लना चाहिदा। ते में स्वागत करनी आं इस बेल्लै। बच्चे, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ अभियुक्ता रामनगरी ऐ। अभियुक्ता, सब तो पैह्लें ते अस थुआढ़ा बड़ा स्वागत करने आं, मल्हार करने आं। धन्यवाद। ते बच्चे, पैह्लें मिगी एह् दस्सो कि पैह्लें ते में तुसें दस्सी ओड़नी आं कि एह् जिस कुड़ी कन्नै इस बेल्लै तुस मिला करदे ओ, इस कुड़ी ने अपनी इक जेह्ड़ी बुक ऐ, एह् तुस दिक्खी सकदे ओ, बुक दा नांऽ ऐ चढ़दा सूरज। ते एह् जेह्ड़ी बुक ऐ, इस बच्ची ने जाइयै, कुत्थै बच्चे तुसें लांच कीती ऐ एह् बुक जाइयै? एह् में लांच कीती ऐ गोवा जाइयै, उत्थै रविंद्र भवन हाल ऐ उत्थै। ते बच्चे, मिगी पैह्लें एह् दस्सो कि तुस गोवा कि'यां गेदे हे? में नैशनल डोगरी बिच गेई ते उत्थै जाइयै कोई बी बच्चा डोगरी च नेईं आया। उत्थै सारे बच्चे अपने कल्चर कन्नै आए। ते होर बी कर्नाटका, तेलंगाना, केरला दे आए हे बच्चे। ते में अपना डोगरी बिच परफार्म कीता। ते मिगी बड़ा शैल लग्गेआ कि में उत्थै जाइयै डोगरी बिच परफार्म कीता। ते में इस बेल्लै दिक्खा करनी आं कि थुआढ़े गले च एह् मैडल बी ऐ इक, तुसें जेह्ड़ा थ्होए दा, उद्धरों गै थ्होए दा एह् मैडल? हां, डिवाइन वर्ल्ड रिकॉर्ड। ते डिवाइन वर्ल्ड रिकॉर्ड ने जेह्ड़ा ऐ इस बच्ची दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् दर्ज कीता ऐ। ते एह् साढ़े जम्मू कश्मीर आस्तै ते स्पैशली साढ़ी जेह्ड़ी डोगरा न साढ़े, उं'दे आस्तै इक बड़ा गर्व दा मौका ऐ। इस कुड़ी आस्तै पैह्लें ते में चाह्गी कि तुस सारे कमेंट च कांग्रेचुलेशन लिखो। ते इस बच्ची कोला पैह्लें में एह् पुच्छना चाह्न्नी आं, बच्चे, पैह्लें मिगी एह् दस्सो कि एह् जेह्ड़ा डोगरी तुस बोलदे ओ, एह् कोल्ले दी, मतलब, तुसें डोगरी आंदी ऐ शुरू ते एह् थुआढ़ी मातृभाशा ऐ शुरू दी? शुरू दी मातृभाशा। कु'न्नै सखाई दी ही तुसें डोगरी? सारे घर बिच, सारे जेह्के मेरे परिवार दे मैंबर न, ओह् बी पैह्लें, जदूं अ'ऊं बचपन च ऐ ही, ते ओह् बी लोक, ओह् बी मेरे मां बब्ब ते दादू दादी ते मेरा भ्राऽ, अस सारे डोगरी बोलदे हे। ते में निक्की उम्र च गै डोगरी बोलना सिक्खी। में ते एह् बी सुनेआ कि थुआढ़े जेह्ड़े दादा न, ओह् राइटर रेही चुके न। हां। ते उं'दा नांऽ ते दस्सी ओड़ो असेंगी। श्री उत्तम चंद उत्तम जी। ते मिगी एह् दस्सो कि एह् जेह्ड़ी तुस बुक लिखी ऐ, एह् बुक लिखने दा आइडिया बी तुसें उ'नेंगी दिक्खियै गै आया? हां। ते हून मिगी एह् दस्सो कि चलो, असेंगी एह् ते पता चलेआ कि भई तुस डोगरी बोलदे, ते में ते आखनी आं कि बड़ी शैल डोगरी बोलदी ऐ एह् निक्की हारी कुड़ी। असेंगी सारें गी, जिन्ने बी साढ़ी अजकल दा यूथ ऐ, उ'नेंगी, जिन्ने बच्चे न, उ'नेंगी दिक्खियै इक सिक्ख लैनी चाहिदी कि भई किन्नी थुआढ़े आस्तै थुआढ़ी मातृभाशा जेह्ड़ी ऐ, ओह् इंपॉर्टेंट ऐ। ते मिगी एह् दस्सो बच्चे कि पैह्लें ते एह् गल्ल कि पैह्लें ते एह् तुसें मुबारक ऐ कि तुस अपनी एह् जेह्ड़ी बुक ऐ, ओह् लांच कीती ऐ, पर अस एह् बी सुनेआ कि भई तुसें डोगरी च कोई गाना बी गाया। हां, गाया। केह्ड़ा गाना गाया तुसें? दादी पिपली दा पाया चार। ते दादी पिपली दा पाया चार। ते एह् बड़ा इंटरेस्टिंग लग्गा दा सुनने च, ते दो बोल कोई गाइयै असें सनाई ओड़ो। न्हाड़ा जेह्का पोस्टर ऐ, ओह् बी जाइयै उत्थै रिलीज होआ। उद्धर गै रिलीज होआ, डोगरा, उद्धर गोवा च? हां। हां जी, ते दो बोल कोई गाने दे तुस बोलियै सनाई ओड़ो असेंगी। ठीक ऐ। दादी पिपली दा पाया चार, खागे मजै कन्नै, ओ पिपली दा पाया चार, खागे मजै कन्नै। पूतने दी तां चटनी बनागे, पूतने दी तां चटनी बनागे, नारदाना ते धनिया पागे, नारदाना ते धनिया पागे, बननी चटाकेदार, खागे मजै कन्नै, ओ बननी चटाकेदार, खागे मजै कन्नै, ओ पिपली दा पाया चार, खागे मजै कन्नै। केह् गल्ल, बड़ा शैल गाया तुस। ते मिगी एह् दस्सो कि एह् जेह्ड़ा तुस एह् गाना आपें लिखेआ? हां। ते एह् जेह्ड़ा तुस गाना लिखेआ, एह् कि'यां आइडिया आया कि, पैह्लें ते एह् मिगी दस्सो कि जेह्ड़ा तुस पिपली दे चार दी गल्ल करा दे, तुसें पता बी ऐ पिपली होंदी केह् ऐ? हां, मर्च। हां, मर्च दा चार। तुसें पसंद ऐ मर्च दा चार? हां। अच्छा, ते दिक्खो, कुड़ी आपें मर्च दा अचार पसंद हा, ताइयें कुड़ी ने अनेका जेह्ड़ा गाना ऐ, ओह् बनाया। ते दिक्खो भाई, इक चीज ते जरूर असेंगी दिक्खने गी मिलदी कि भाई, होर किश निं, बच्चे ने छड़ा अपने घर दा जेह्ड़ा म्हौल ऐ, ओह् दिक्खियै जेह्ड़ा गाना ऐ, एह् बनाया कि भाई, दादी ने पिपली दा चार जेह्ड़ा ओह् पाया ते अस मजे कन्नै खागे। एह् घर दे म्हौल दा बड़ा ही इक सुंदर वर्णन जेह्ड़ा ऐ, ओह् असें दिक्खेआ इस गाने च। ते मिगी एह् दस्सो, अस बड़ी बारी दिक्खने आं कि भाई, जेह्ड़े बच्चे न, ओह् अपनी जेह्ड़ी रीजनल लैंग्वेज जिसलै बोलदे, बाकी जेह्ड़े बच्चे न, ओह् उं'दा बड़ा मजाक उड़ांदे। थुआढ़े कन्नै ते निं, अरे, एह् चीज ते निं ना होई कदें? नेईं होई कदें? नेईं, मेरे जेह्के स्कूल आह्ले बच्चे न, मेरे दोस्त यार, ओह् बी मेरे नै कदें-कदें डोगरी बिच गल्ल करदे। डोगरी च गल्ल करदे? हां, ते मिगी बड़ी खुशी होंदी। ते खुशी होंदी दिक्खियै। हां। ते में इस बेल्लै थुआढ़ी मम्मी कन्नै गल्ल करना चाह्गी। माइक मम्मी फड़ाई ओड़ो। नमस्ते। पैह्लें ते एह् तुस दस्सो कि एह् कि'यां, तुस एह् बच्चे च एह् चीज, क्योंकि डोगरी दी गल्ल होआ दी ऐ, अस दिक्खने आं कि भई अजकल जेह्ड़े बच्चे न, ओह् बड़ी शर्म करदे डोगरी बोलने च, ते तुसें कि'यां एह् लैंग्वेज जेह्ड़ी ऐ, इस बच्चे दे अंदर एम्बेड कीती ऐ? एह् सारा कुछ जेह्ड़ा मेरे पापा जी दी बदौलत ऐ कि अस सारे जेह्ड़ा परिवार च डोगरी च ही गल्ल करने। ओह् राइटर बी हैन, ओह् बड़ी बड्डी साढ़े आस्तै ते भगवान न मेरे पापा जी। तुस अपने सौह्रे दी गल्ल करा दे? हां, मेरे सौह्रे जेह्ड़े न, हां जी। ओह् ही मेरे बच्चें गी अग्गें लेआने दी कोशिश करदे, उं'दी सारा किश। अच्छा। मतलब, ते कुद्धर दे रौह्ने आह्ले तुस? अस रामनगर दे, इ'यां ते अस ग्रां दे रौह्ने आह्ले न। गंद ऐ, बसंतगढ़ कोल इक जगह ऐ गंद। अस उत्थुआं दे रौह्ने आह्ले न। ते अजकल अस गल्ल करचै कि अजकल जेह्ड़े बी पेरेंट्स न, अस दिक्खने आं कि भई अजकल पेरेंट्स जेह्ड़े न, ओह् बच्चें गी आखदे कि "बेटा, don't go there, बेटा, don't do this." ओह् अजकल अस दिक्खने आं कि भई माडर्नाइजेशन दे चक्कर च अजकल पेरेंट्स बच्चें गी छड़ी इंग्लिश गै सखांदे, अपनी मां बोली जेह्ड़ी ऐ, बच्चे भुल्ली जंदे न। ते तुस बाकी दे जेह्ड़े पेरेंट्स न, उ'नेंगी केह् मैसेज देगे? अस इ'यै पेरेंट्स गी, जेह्ड़ी इंग्लिश ऐ, जेह्ड़ी हिंदी ऐ, एह् बच्चे जाइयै सिक्खी लैंदे, लेकिन जेह्ड़ी डोगरी ऐ, एह् बच्चे नेईं सिखदे। अस एह् सारे पेरेंट्स अग्गें, मतलब बच्चे दे अग्गें, फादर मदर गी इ'यो आखना चाह्न्ने कि जे, मतलब, अपने बच्चें गी डोगरी सखाओ और अग्गें बधाओ इस डोगरी गी। हल्ले ते डोगरी छड़ी बोलने दी गल्ल होआ दी ऐ, पर अस जि'यां दिक्खेआ हा, क्योंकि केई बार होंदा कि भई साढ़े बी इंस्टीट्यूट च चक्कर लगदे न, ते अस जिसलै जम्मू यूनिवर्सिटी गेदे हे ते उद्धर बी असें दिक्खेआ कि भई डोगरी दे मैन्यूस्क्रिप्ट जेह्ड़े हे, उद्धर पेदे हे। ते तुसें निं लगदा कि भई डोगरी जेह्ड़ी पैह्लें लिखी जंदी ही ते ओह्दा बच्चें दी कताबें च बी इक रोल होना चाहिदा हा? एज अ पेरेंट केह् सोचदे ओ तुस? नेईं, डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् आनी चाहिदी, हर स्कूल च आनी चाहिदी। अस ते इ'यो चाह्न्ने कि स्कूल इक जि'यां सब्जैक्ट ऐ, ओह् इक डोगरी होऐ ते साढ़ी जेह्ड़ी एह् डोगरी ऐ, पिच्छें आने दे काबिल नेईं ऐ, थोह्ड़ी अग्गें बधदी साढ़ी डोगरी। अस इ'यो बोलना चाह्न्ने आं। थुआढ़े बाकी फ्रैंड्स न ते होर जेह्ड़े बच्चे जि'नेंगी अपनी लैंग्वेज जेह्ड़ी ऐ, हल्ले तक्कर हैन्नी आंदी ऐ, उ'नेंगी कोई मैसेज देगे तुस? हां, बिल्कुल देंगी अ'ऊं। ते जि'यां कश्मीरी, ओह् अपने बच्चें गी कश्मीरी सखांदे, पंजाबी, पंजाबी सखांदे, ते अस डोगरे की निं अपने बच्चें गी डोगरी सखाने? लोक बड़ी शर्म करदे। ते अ'ऊं इ'यै आखना चाह्न्नी कि मां बब्ब अपने बच्चें गी डोगरी सखान, पढ़ान, ते अग्गें जाइयै स्कूल बी आवै डोगरी, आंदी गै निं ऐ स्कूलें बी। ते दिक्खो, बच्चे ने इक मैसेज जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी गल्ल कन्नै देई ओड़ेआ कि भई डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् स्कूलें च बी आनी चाहिदी ते कन्नै पेरेंट्स दा बी बड़ा बड्डा रोल रैंह्दा कि भई जेह्ड़े कश्मीरी पेरेंट्स न, ओह् अपने बच्चे गी कश्मीरी सखांदे, पंजाबी पेरेंट्स अपने बच्चे गी पंजाबी सखांदे, ते डोगरी पेरेंट्स न जेह्ड़े, ओह् एल्लै धोड़ी पिच्छें कैं न? उ'नेंगी बी, जेह्ड़े अपने बच्चे न, उ'नेंगी डोगरी जरूर सखानी चाहिदी। ते होर किश निं, एटलीस्ट बच्चें गी घर जेह्ड़ी प्रैक्टिस ऐ, ओह् जरूर करानी चाहिदी कि ताकि जेह्ड़ा बच्चा ऐ, इस लैगेसी गी अग्गें फारवर्ड करे। ते बच्चे दी हल्ले होर जेह्ड़ी कताबां न, ओह् हल्ले ऑन the वे न। ते हल्ले धोड़ी फिलहाल में थुआढ़े कोला इजाजत लैन्नी आं। मिलङन अगले वीडियो च। ते अनेह् जेह्ड़े होर इंटरव्यूज न, अनेह् जेह्ड़े होर टैलेंटेड बच्चे न, उं'दे कन्नै बी अस तुसें जरूर मिलागे। चलो, फिलहाल हल्ले धोड़ी में हून चलनी आं, मिलङन अगले वीडियो च। ओल्ले धोड़ी नमस्कार, जय डुग्गर, जय डोगरी।